पी के नै ढोबरे आड़े टेक दे हैं। बुड्ढा बुड्ढी नै भी कती लहू पी राख्या मेरा। आए रीना, आए झाड़ू झूड़ू न्यू की न्यू पड़ी है, बाहरण काढ़ लियो, देखिए के भुंडा हाल, कोई आ जा तो के कहेगा? अच्छा, कोई आ जाएगा तो बहुआं तै कहेगा, हैं? आए घर में तो तम रहो और के मेरे तै कह था? घर में तेरी छोरी भी रहे के, वा ना दिखती है किसे नै? हाँ, तो वो तो जा रही है। अर छोरी बता कोढ़ बर आके के करेगी, वरना घर में रहो तो थारी जिम्मेवारी है। हाँ, तो उसनै भी राख नै घर में, सांझ के 4 बज रहे हैं। अरे, इब ताईं मैडम आ नहीं ली। ये आज वो तड़के बता गई थी, अक माँ मेरी उस तरह क्लास लागेगी आज। उस तरह कोनी होया करती, एक्स्ट्रा होया करे। अर तेरी की जरा उस तरह क्लास लाग गई है, पाओगी किते? ठीक सै। मतलब? मतलब के, जो 4-4 बजे ती, 5-5 बजे ती छोरियां घरां ना आंती ना, वे और किते होटलां में गुलछर्रे उड़ाती हांडे रे, तेरी भी किते गुलछर्रे उड़ा दिमाग खराब है के तेरा? न्यू क्यूकर कह सकै तू अपनी छोरी के बारे में? बता। छोरी कोन्या वा। हाँ, जो भी है, घर में तो आड़े भी तू भी रह, वा भी रह, तेरी के मतलब लागती होगी। अरे ये कर्म कांड चाल रहे हैं, ज्यादा ही नाटूं, ना पढ़ावे, ना भेजे कॉलेज में। सत्संग की घड़ी आधी, तप के वर्ष हजार। संतां नै भी सही ए कही सै, घर की आधी रोटी और बाहर की चाहे बिसा साबत हो। कोन्या काम चाल रहा भाई, घर जिसा सुख कित्ते कोन्या। पहली बात तो या, तेरी या दादागिरी ना मेरे पै चाले कोनी। काम खातर मन्नै टोक्या ही ना कर, आई बात समझ में? चाहे आप करया कर, चाहे अपनी छोरी पै करवाया कर। तो बात दूसरी रही रे। तो दूसरी रही तो काम धंधा करके पड़ी है साथ के, जे किसे नै पड़ लेण दोगे तो। एक यो आ गया इधर तुरंत ठाके। ए बेटे, आराम तै बोले। हैं? यो इज्जत कर ले इसकी। हाँ। सत्संग में भाज्या करे यो। तम कर लियो इज्जत, ठीक सै। यो इज्जत का टेंडर तम ले लो दोनों जणे, अपनी छोरी दे दो। यो बात जो है ना बेटी, वो सारे देवते आ ज्या सैं। हाँ। बुला ले ना देवता नै फेर। आड़े धन का वास करवा दे तू, बुला। ए, क्यों पैज करण लागी, दो घूंट चा बना के पे। कुबेर महाराज नै बुला, देखा आ जा तो मैं भी पायां में पड़ ल्यूं उसके। भाई, के करा, के कोन्या? अपना आप आ जाएगा। मैं नीत साफ राखूं, हैं? नीत की गेले बरकत हो बेटी। कर्म तो करना पड़ेगा, धंधा पाओगा। तो यो कर्म थारी छोरी पे भी करवा ल्यो। ये तो आ जाएगी तो कह दे। अक बहुआं के भाग में कर्म करना लिख रखा है। आए, छोरी तो पढ़े है और वा कर्म करण ना रही और फल मिल जाएगा उसने। नौकरी लाग जाएगी। नौकरी लाग जाएगी। कर्म का तो बेरा नहीं, कांड जरूर करेगी किसे ना किसे दिन, देख लियो तम। एक कर्म और कांड न्यारे न्यारे ना होते। जा। न्यारे हो सैं, के लेके भाजेगी, उड़ै आला का कांड करेगी वा। ए बेटी, घर की सदस्य सै। तू ही न्यू बोल रही तो दूसरा तो बोलेगा, अच्छा तो बोल ले। या बात तो सही कह है। तू इस तुनक तुनक नै ठा कै हांडी जाया कर, हैं? रात नै 9 बजे चाल के गया था, तेरा ईब दीदे खुले हैं। पुणवासी रोज आवै, महीने में एक आवै सै, न्यू बता दे। इसा के तू सारे भजन गाया कर। अरे 1 घंटा गा ले, 2 घंटा गा ले, अपना पी का चार, अपना डाक मारे, नींद काढ घरां आके, घर कुणबे नै संभाले, तड़के उन डांगरां की एक आधी की धार कढ़वा दे, एक सारा काम मेरा ब्याह रखा है। एक साल में 12 रात परमात्मा तो दे दी, के दिक्कत आ रही है? सारी रात दे दे तू परमात्मा नै। मैं तन्ने कहूँ एक तारे नै छोड़ के और रात नै अपना माला लेकर बैठ जाया कर, सारी रात दिया कर। बता, दिन में अपन डांगर डूंगरां नै अपना काम नै दे दे, रात परमात्मा नै दे दे। कितनी क्यों तेरा जान गेड़ा आ रहा है? कितनी समझा ले भाई नै, के बेरा। अरे ये भजन करके मीरा बाई पार उतरेगी, हैं? वा मीरा बाई थी, तू किन्नू सै, तू मुश्किल पार उतरेगा। तेरा घरवासा संभाल ले, यो बिखरण लाग रहा, ना तो किश्ती में बैठ कर सारे जाओगे। ए भगवान, खा लिया हम तो इस लाड़ी नै जमा। देखिए, कुरकुराण लाग रही सै। बेरा कोनी भाई, म्हारे लिकड़्यां में तो या लाड़ी छठा महीना भी आ ज्या सै। के आग लगी रह सै सड़ियां कै। डट जा। यो और एक सिताप हो गया म्हारे तो आड़ै लिकड़्या कम है। Our new भी कोनी बेरा, कै बच्चे ल्या रही सै। या तो ल्या तो करे घणे, फिर देखूं। डट जा। रे सत्यानाशी, रे निर्भाग। तै बेरा सै क्यों रे? खड़े हो। बीच मरने। मैं तो सोची लाड़ी ब्याह री सै, आड़ै बेरा ना कै का बच्चा काढ राख्या सै। खड़े हो, हो खड़े हो, हो खड़े हो, हो खड़े हो। खड़े हो, खड़े हो, खड़े हो। हो ले खड़े हो, हो ले खड़े हो। मैंने को खड़े हो ले। तू। आग लगा दे इसका। ओ। खड़े हो, खड़े हो। साले, तेरा तो पाछा तोड़ूंगी आज। मैंने को नहीं, हो ले। तू के लेण आगी अड़ै? हैं? लिकड़े लेण आई थी, और के मैं तेरे हड़ लेण आई थी अड़ै? तो लिकड़े घणे पड़े सै, मैं ले जा तू, मन्नै क्यों सेधै सै? अरे तू डट तो। चल। डट, डट, डट। डट तो। चलाकी, तन्नै या बड़ी दीखगी, गिटेड़े नै तन्नै घर कोन दिखै, अर तन्नै कुआं चेरा ना दिखणी नु। तो गाम में रोला ना कर आड़ै, तू घरे जा। निन्नो हो ले, निन्नो हो ले। आजा माँ, आजा। मेरा हाथ ना लगा। माँ। मैं साले को हाथ मार दूंगी। आप मार दो। निन्नो, चल। ये तो, तो भाई। चल। मैं इनको सूं, हो ले सोंबीरा कने। जा, जा। मन को हो ले कने। जा, तू तो धक्का। चल, इसका एक लगाऊंगी गेर के मटिया तेल। ना। चल तो। दोसे लाग रहे सै। चल। हो ले कने। मैं इनको सूं। सुणै है? क्या हो ना सुणती? क्यों? बहरी हो रही हूँ मैं। सुणै है, सुणै है। अरे सारे घर में मैं दिखूं के? इब के बिजली पड़गी भाई सा? बिजली तेरी माँ ने गेर रखी है मेरे ऊपर। ठीक सै, इब तो उसते माथा मार कै हटी हूँ। इब तू ना किमे इसी एंड बैंड बात कर दिए जिससे मेरा फेर पारा गर्म हो। अरे तो के कह दिया माँ ने सा? माँ ने नू कह दिया, हाय, घरां कोए आवैगा तो देखिए के भुंडा लगेगा, हैं? सांभर सुमर क्यों ना ल्यो? एक बात बता, घर में थोड़े काम हो जा हैं? अरे तो सुसरा म्हारे घर में क्यों आवैगा? जो साफ सुथरे मेरे नाप तुम बैठ जाओ। तो फिर टिंगरी ने क्यों ना कहती? तड़के सारे के सांभर कर पोचा मारा था, उन्नै तो सांझ आली बुहारी भी चाहिए, सांझ ने भी काढे। ना, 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 छोरी ताईं किमे नहीं कह दोगे, ठीक सै? जो छोरी ताईं कह दी ना, तो न्यू सोच ले तेल भर के छिट्टे लागे उनके। तो तू इस घर का बड्डा है, तू समझ ले किमे, तू ले ले कोई फैसला, हैं? ये जाण लाग रही कॉलेज में, कल नै पाठ आगी, फेर के करोगे? अरे ये तो न्यू कहैं हैं, पढ़ा लिखा के ना अफसर बणावांगे। अफसर छोरी खातर ना अफसर बटेऊ भी देखणा पड़ेगा, और अफसर बटेऊ नू ना लेके जावे, धन मांगेगा। या बात तो ठीक है। फिर? मेरे तो या बात समझ में कोनी आ रही थी। मैं कहा, छोरी पढ़ लेगी, लिख लेगी, नौकरी लाग जाएगी, फिर तन्नै खा पी नै देगी। तन्नै देगी? बावली बूच सै, तन्नै क्यों देगी? अरे क्यों देगी तेरे माँ बापू नै? अगले नै देगी कमा के। तो मेरे बाबू को समझ में क्यों कोनी आंदी? हैं? इस छोरी के फेरे क्यों ना फेरदे? बाबू को तो कोनी आंदी, इनकी तो लाडली बेटी हो रही है, भाई का तो आ सकै समझ में। फिर मैं कर दूंगा खेड़ा। हाँ तो करना कद करेगा? हैं? और हूँ भी या छोरी 26 साल की होली मेरे हिसाब से तो। तो मैं वही तो कहूँ, फिर कोए ढंगसर का छोरा में, और ढंगसर नै छोड़ दो, फूक ढंगसर के नै भी, ठीक सै, वो अपणा बराबर का देख के ना, और काटो रांद इसकी। अरे बराबर का देखूंगा तो भी धन देणा पड़ेगा। आई जाने, कोई सा देखणा पड़ेगा जमाए, जो उठा पर आगे ले जा। हाँ बस ते, देख कोई सा, इतना भी उतना है, आड़ै हम अपणे बारे में सोचांगे, कल हमारा औलाद होगी उसके बारे में सोचांगे, अक इस टिंगरी के बारे में सोचांगे। इतनी पढ़ाई लिखाई पर खर्चा करया, इतनी माँ नै तेरे बाबू नै जोड़े क्यों ना, ब्याह में काम आवे, हैं? न्यू बता, तेरे बाबू की निगाह में कोन की कोई टिंगर? मेरे बाबू की निगाह? और के, करे नहीं यार बात तू। मैं तो कदे जिक्र चला के भी ना देख्या, तू कहवै है तो कर लूंगी। अरे एक बात बता, मेरा बाबू कोए छोरा बतावैगा, तेरे माँ बाबू क्यों मानेंगे उसनै? अरे सुसरा तो मेरा सै, बात मैं कर लूंगा। सुसरा तो तेरा सै। हाँ। फुट्टी आँख जब बहू है ना सुहाती, सुसरा कड़े तै सुहाया? सुहा जाएगा, या बेबे भी तो मेरी सै, मान लेंगे घर आले। और जब ना मानेंगे, फिर मैं तू देख। तो कोई बात कोना, मैं भी ध्यान रखूं इस चीज की, कोई छोरा ऐसा मिला है जिसा हमनै चाहिए, और तू भी रख ध्यान। हाँ, मेरा पक्की ध्यान है। ठीक सै। फिर यो क्यों उठा रही है? अचार घाल लगी? अचार कोना घालूं, मैं सर्फ का पैकेट धर रखा था। और जायरो का सर्फ मेरे ख्याल में हो गया खत्म। ये मन्नै अपणे गाबा धोणा है, क्यां तै धोऊं? कोनी भाई, यो तेरा टंट तो क्यां तै कोन धोवै फिर तो। बात ना मारा कर, सर्फ ल्या के दे दे, 10 रुपए का पैकेट लिए, फालतू लेने की कोई जरूरत नहीं है। जिसने अपने धोने होंगे आप ले आओगे और आप धोओगे। ठीक है, 10 रुपया में दो सूट तो धुल जाएं तेरे। मैं इनको कहूँ बात ना मारे लिया, हैं? ठीक सै, मैं आप धो लूंगी। इसनै धर दे। 5 किलो मंगाया था पिछली बार, बता, महीना भी कोनी होया है। मेरे तो खा है, गलत है दो, मेरे तो समझ में बात कोनी आंदी। मन्नै तो न्यू लागे है, रोटियां धर धर के खाए हैं ये। सर्फ नै? और? खांदे होंगे जरूर, कुछ भी खा सके तेरे माँ बाप तै। के ज्ञान है उसकी माँ के, सै के क्यों आराम? के आराम हो था, तन्नै बेरा सै, उम्र हो रही सै उसकी। फिर मैं तो नू जाया, मरे पाछे भी जा रहा, पर के बैर कसाई में धरया सै। जा पता ठीक के बोले सारे। चलो ठीक सै, जाओ। न्यू कह्या करें, किसे के सुख में ना जा, दुख में तो जाणा चाहिए। जीवंदा जी आदमी तै बात करनी चाहिए। मेरा तो आप जी करा था। गोडा मुड़ गया हो सा। ते तू चाल पड़ा रे, मैं नाट्या था तन्नै। ए, वो हो आऊंगी मैं भी सांसी नै, बड़ा सीला हो जाएगा जब। तू भी जाए, ये ठीक सै, तो बढ़िया काम हो जाएगा। और क्या? और न्यू सा, सारी बीमारी में आदमी को जाके मिला है ना, जमा दवाई बरगी बात असर करा। न्यू तो सही। कौन मर गया? कोई ना मरया। एक छोरी के फेरे फेर दो माँ, बहुत हो ली है पढ़ाई। क्यों? उसा की। क्यां तै? क्यां तै क्या होता? पड़ोस का गाम में दो छोरी भाज गया आज। फिर? आ भाई, भाजगी तो उसा की इसी सापण है, इसी बात करण आया। बेरा बाटा है बाबू, आज का जमाना देख लो किसा। अरे जब भाइयां नै ना बेरा अपनी बाहण के बारे में, तो फिर और किसनै बेरा भाई? हैं? और क्यां तै उसकी गैलां लाग रहे हो? न्यू तो वो बहू छाती नै फूक री है। टेम कोनी माँ इब आगे पढ़ाई का, मान लो तम। टेम तो सै, थाम तो पढ़े कोन्या, और वा छोरी होशियार सै, पढ़ लिख के बेटा नौकरी लाग जाएगी, कामयाब हो जाएगी वा किते। तड़कै भाजगी नै, फिर बढ़िया कामयाब। अरे के भाजगी, भाजगी? मारूंगा, इसी बात करै ना, खामखा भाजगी, भाजगी। बाहण सै वा तेरी। तो बाहण सै जिद्दे कहूँ माँ। बे भाजगी, भाजगी। तमनै शर्म भी आवै, तम के बोलण लाग रहे हो? अरे काटड़ियो, न्यू बताओ, वा थोड़ी है के थारी रांड गैलां लागण नै? तो तम भी इसे होगे। कितने पढ़ाओगे भाई उसनै? पढ़ा लेंगे भाई, म्हारी जितनी पढ़ेगी उतनी पढ़ा लेंगे। तेरे रुपये लागते ना, तेरी न्योली लागती ना। तो आगे भी पढ़ लेगी, ब्याह होया पाछे। पढ़ ले। क्या हो गया माँ? पढ़ ले, तन्नै पढ़ाण की कह सै, न्यू बस गाइड दूं किते ठाकी इसनै। क्यों भाई? उसा बतेरी पढ़ ली है। हाँ। और अपना नाम कटवा ले। इब हम कमावां सां, ठीक सै, ते मेरा भी कोन लेंदे। बाबू तो उल्टी बात करे है, इसके भले की कहूँ मैं। भाई, म्हारे में दम होगा ना, उतना पढ़ा लेंगे। अर भाई, मेरी टेंशन ना लिया कर, मेरी टेंशन लेण खातर माँ बाबू पे बैठे सैं। अर जिस छोरियां का तू जिक्रा कर रहा है ना, उनके तो लोवै धोरै भी कोना बैठती मैं, सीधी जाऊँ हूँ और सीधी आऊँ हूँ। ये जब ये आपे मना बोलते, ये रांडां के बहकाए बोल रहे हैं बेबे। तो वे इन्नै चासे राखैं हैं दिन रात। माँ, चासण तो जब मान्नै नहीं है, मैं किमे गलत चाल रही हूँ, पढ़ाई में होशियार ना हूँ, मैं तो पढ़ाई में भी होशियार हूँ और सीधी जाऊँ और सीधी आऊँ हूँ। तो जिद्दे कहूँ मैं, ब्याह होया पाछै आगले पढ़ा देंगे यहाँ पे। तन्नै अगले का मतलब सै, हैं? अरे बालक नै इतना पढ़ा दियो ना, अक अगले आवैं खुद हाथ मांगण, अक हमनै थारी छोरी गेल्यां ब्याह करणा है। तड़कै काला मुंह हो जाएगा ना, जिब कहियो फिर मन्नै। क्यां में काला मुंह होगा भाई? अरे एक बात सोच कर देख तू, कल नै ब्याह दी, अगले नै ना भी पढ़ाई, तो फिर या पढ़ाई भी खराब जावेगी मेरी तो। तो क्या हो गया उसा, तेरी भाभी और पढ़ रही सै, घर का काम करणा बता के भाई, वो तो ना पढ़ै है ना, तो ये ठीक सै, पढ़ के तो वो दाऊ ना अंबर मथे कली ला दे। तेरी चमन्नी कोन्या लेवां ब्याह जी वे, तू तेरे पीसे ना गोज में घाल ली चाहे बेशक है। ठीक सै बाबू, इसनै लगा दो कलेक्टर ताईं, ठीक सै। आपका दिमाग चाल्या कोन्या, ना ABCD आई, हैं? मन्नै तो कोनी आई। पांचवीं में, पांच में फैल, फिर न्यू कह सै। कमा के खा रहा हूँ मेरा। फिर कमा के खा रहा है तो। दुनिया खा सै, तू न्यारा खा सै। रोटी कौन खांदा घर नै? म्हारा सै जबान है। ए बेटी, इनकी बातां पर ध्यान ना दिया कर। तेरा जी करे ना, इतना पढ़, पर एक बात का ध्यान राखिए मेरी बेटी, इन बरग्यां के मुंह बंद कर दिए। इसा कोई काम ना करिए जिससे तेरे माँ नै और तेरे बाबू नै भी नाड़ नीचे नै करके चलना पड़े। और तो बाकी मैं तो अपना आप सुलट लूंगी। माँ, किसी बात करण लाग रही है, थमनै इसे संस्कार ना दिए, अब थारी नाड़ नीची करवाऊंगी मैं। देख ले, या छोरी भी तो बतलावै है, और वो कड़ियां में तो लिकड़ लिकड़ के जा है, और वो दूसरा, उसकी तो बुझे मन्नै कलिया मराड़, भादवे का जाम्या होड़ कुत्ता। ये कौन बोलती कि लुगाई बोल रही भीतर है? कोई बात नहीं बाबू। क्यां नै राणी गहन मचावै, खामखा वे सुन लेंगी तो सिर पै आवैंगी। जा बेटी। चाय बना लो बाबू। ना, पी है चाय हमने तो। पढ़ ले बेटी, पढ़ ले। हाँ। तू पेपर पापर भी बताओ दी तेरा। छोरा छोरी में के भेदभाव हुआ था? खटकै सै या, अलबत्ता उनका खटकै है, घर का धंधा तो पिटवांती कोन्या, हैं? अगली तो पढ़ै है, अपनी पढ़ाई तै ही मतलब राखेगी। उनका एक लाणी सै, क्यां तै ब्याहे थे छोरे, काम करण तै ल्याए होंगे इननै, चुड़ैल। लोगां की छोटी सोच होगी। ओ एक, ओ हाथी का बच्चा। जमा सही काम कर दिया सोनू, एक नंबर के खड़काए हैं। तेरे भाई का तो मुंह लिकड़ै इनके स्यामी, our new बिना ये बाज भी ना आवे। मन्नै तो बतेरी कही भाभी, फिर मान्नै तो कोनी म्हारा बाबू। मान जाएंगे, दोनों भाई एक साइड में होगे ना, दोनों जने सलाह मिला के चालोगे, तो ओए सरेगा इननै भी। बताइए, कितनी पढ़ाओगे? उम्र भी हो है कोई। या बात तो ये देख, देख कोनी यार, उम्र नै छोड़ दे, मैं तन्नै कहूँ देख, इब ये ना सोचा है या पढ़ लिख कर ना किते लाग जाएगी। जब लाग गई, रीमा तू एक बात बताइए, जब लाग गई तो लाग्या लुग्या फिर बटेऊ नहीं देखेंगे? और के, सारा सौदा देखेगी, लाग्या लुग्या के नै, रुपये नै और नै। और लाग्या लुग्या तो न्यू भी कहेगा, मैं तो गाड़ी लूंगा, और मुंह मांगी गाड़ी लेवैं आज के टाइम में। और देनी पड़ेगी फिर गाड़ी तो। 20 लाख। उम्र तो लिकड़ी पड़ी है इसकी। और के, म्हारै तो होगी साल दो साल छोटी, और के, म्हारै कने। मैं कहूँ, कती न्यू कहेंगे ना, अक या गाड़ी चाहिए, वा गाड़ी देनी पड़ेगी, और नहीं दी ना, दोनों भाइयां की नहीं होवेगी। न्यू कहेंगे, दो दो कुंगर भाई थे, और एक बाहण ना ढंग सर ना ब्याही गई। ये माँ बापू न्यू तो कोन सोचते, न्यू कोन बेरा हम तो तड़कै मर जावांगे। तो थारे खातर खड्डे खोदण लाग रहे हैं। ठीक सै, इस बात नै हळवी ना पड़न दियो। मैं न्यू कहूँ, जुकर आज कही है ना, न्यू सख्त रहिए, सारे ब्याह का आगे तै आगे रखोगे ना। और देख, तेरा भाई मेरे तै भी कह के गया था, और मैं तन्ने भी कहूँ, कोई ना, गाम में तेरा छोरा हो ना, अपना टोह, और इसका उषा का करवाऊंगी जापता, मैं भी देखण लाग रही हूँ, तू भी थारे घरां बात करिए। करूंगी मैं म्हारे घर ना बात। घर ने के, काका सतीश कोनी? हाँ। उसतै बात कर लूंगा मैं। सही कह, सही कह, तो एक नंबर का आदमी सै, जिसा कहांगे ना, उसा माणसां के हाथ मिलवा देगा। अरे, इब तो बाहर भी हांडण लागी डग डग करदी, डटदी ए कोनी घर ने। एक्स्ट्रा क्लास का नाम लेके जा बुआ, ठीक सै, माँ तै न्यू कह के मेरी तो आज एक्स्ट्रा क्लास सै, इब ती घर, इब बड़ी होगी घर ने। तो ये बड़ी है तो ये रोट खा के फिर पड़ जाएगी, के काम है उसने? काम क्यों, काम करना भाभी रही, वो क्यों करेगी काम? दिखा सै उसने, आगा आगा लगे रहे मने नौकर की ढाल। देख सोनू, म्हारे भी न्यू दिक्कत बणै है। इब न्यू बता, म्हारे हाण की है, म्हारे तो न्यू कहेगी, "ए भाभी, एक कप चाय लाइए, मेरे ये लत्ते मैले हो रहे हैं।" नहीं होगी ना, जब घर का आप कर लेंगे। होंदे सुहांदे तो न्यू जी करे घर भाभी का भी, ननद भी सहारा लावे। तो रीना न्यू बता, और दिन 200 रुपये लेगी इस पे, हैं। और मैं इसने 70 बारी नाट रही हूँ के रुपये ना दिया कर, घणी बिगाड़ेगा छोरी ने। के रोऊं मैं, बता के करूं? फार्म भरना है, फार्म भरना दे। कितने ना फार्म भर दी। ये आ बेरा ने कड़ै फार्म की डाल के भर दी होगी, तू छोड़ इन बातां दा। फार्म का तो हमने बेरा सै, इनने कोनी बेरा। हाँ, ये कोनी मानना। और किते क्लास लागदी पाऊंगी, ये क्यों भाई सै तू का, क्योंकि मैं कवाओ मेरे ते, मैं तन्ने कहूँ अपना ना टाइम रहंदे ने ब्याह दोगे ना, ठीक रहोगे। कदे 200, कदे 500, रोज का काम हो रहा है उसका तो रुपये लेण का। कोई बात ना बेबे, घणी छो मना आवे, इब घणे दिन की मेहमान ना हवा इस घर में। जांदी के पास है। चिंता ना करो तामी। हाँ। एक बार तो मन खदका दिए, और खदकाऊंगा ही मैं। हाँ, बस तू लागे रही है, मैं न्यू कहूँ तेरा भाई का तो ब्योंत ए कोन्या। ठीक सही सही ढील पे लगाई भर का माणस, बेरा नी मेरा कड़ा कर्मा में धरया था। ना, यो तो धमका दे सै। हाँ, तो सही सै। इतना कोनी मानना है। कोई बात ना। हैं? यो कह देगा। कह होगा जब ये बात मानेगी, न्यू के मना सै। न्यू के देखा सै इसने झुक झुक के? ओड़ा पड़्या था लिकड़ियां का धोरै। मैं तो सोची कुत्ती ब्याही ओड़ी पड़ी सै। बेरा ना मखा जाए रोई कै बच्चे ले आई। देखूं तो म्हारला नाड पड़्या सै। आज बेरा पट्या है, हैं? बेरा के पट्या? कै साल हो गए इसने, ये जलूस काढ दी। तो लिकड़े लियाऊं ना मन्ने बेरा पट्टा है। अर इस तरह करुणा आवे, जना तो तुरत की कुतड़ी के ब्याही ओड़ी बच्चे ना बोल्या करा, कुंच, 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 न्यू, न्यू चुल्लावे। हाँ, तो पेट में किमी था कोनी, आपे ही करुणा आवे था। मेरा जी तो ऐसा करा था, जना मार मार के इसका गू काट दियो। अरे न्यू के मारे, घेटी में गुट्ठा दे देने। रहंद कटे। सो जा। सो गया। अरे वाह रे। अरे बेटा, होंदी ए मर जाए रे, कटे रांद। पर्दे ढके जाए तेरे भी और मेरे भी। हैं? न्यू के इसकी आरती तारे सै। मेरे तो जी तो इसका करे, पाड़ जाऊंगी इसका उड़ना है। तार दूंगी 1 मिनट में इसका नशा। ये भी सौदी में है के, किम्मी कर दे चाहे इसके। बता के हो गया? क्या हो गया? इसते फालतू और क्या होगा? क्या पड़ा था उड़े? शर्म ना आई तने उड़े? अरे कुतिया की गुरकुण थी वा, कुत्ते। तू इस गेली इसी क्यों होने लग रही है? इसका समझ में आवा के है? अंधा आगे रोवे, अपने नैण खोवे। काम करवा, नो डिस्टर्ब। देख ले, बोलना देख ले इसका। देख लिया। बन गया काम। देख ना बाबू, कितनी रौनक हो रही थी, है ना? हाँ, रौनक तो थी है, ब्याह शादी में तो हुआ है। हाँ बेटी, यो विनाश से हो रहा है। तेरा भाई, तेरा भाभी है ना, दोनों के दोनों तो हाथ धो गेल पड़ रहे हैं। न्यू कह सै, ये छोरी के पीले हाथ कर दे, पीले हाथ कर दे, करड़े काम हो गया भाई। बाबू, के पीले हाथ कर दे, खामखा ही उन्हें मेरी पढ़ाई खराब करवानी सै। इब नू देख, 2 साल पढ़ाई न रह रहे हैं और फार्म भी भर राखे सै, के बेरा नंबर पड़े जावे। आए नंबर तो जी पड़ेगा जी, घर की कलेश मिटेगी। बाबू, जै कहंदा हो तो देख, बड्डा भाई तो मेरा कहना में सै, हर थोड़ी बहुत मेरी मानना भी सै। जै कहंदा हो तो उससे बात करके देखूंगी मैं। ये क्यों तो बात करे है? घणा बड़दंग माच जाएगा घर में। कौन मानेगा वो? और तेरी माँ हाँ भर लेना, मैं तो मेरी बेटी ने ब्याह था के घाल दूंगी, हैं? और मैं सोचूंगा अगले पढ़ा ले। ए रोज की रोज राड़ तो अच्छा, एक दिन राड़ पुत्ती होनी, वा होके रह जा। बाबू, क्यों आज इतनी पढ़ाई करी है, इतनी खराब करवान लाग रहे हो इसने? ये कोनी करना ब्याह ब्याह। ये भी है कि मैं कहवांगे तो इनकी मानोगे के थाम? हैं? थमने थारी बेटी कोन दिखती के? ए दिखा सै। फिर? दोनों बाल कुत्ते की ढाला पाड़न खातर, हैं? ये भी ये तो किते गाडा, कौन गाडा का? म्हारा काला मुंह हो जाए जी गाडा का। के बात बाबू, थमने थारी छोरी पर भरोसा कोनी कती भी? ए, मैं तो भरोसा कर लूं, ये घर में लड़ दोष यही भरोसा करे, हैं? जिन राशि कर रखे हैं, और घर में बेटी रोज है, लड़ाई हो ना, आछी ना होंदी। बाबू, इस बात का तो मन्ने भी बेरा है, अक घर में रोज कलेश होवे है। बेरा कोनी भाभी क्यों ना समझती। उनकी तो चलो नू हक उनके घरक्यां नै कर दिया ब्याह, रिश्ता जिसा भी है। फिर इब नू तो सोच ले, कम तै कम मेरी तो जिंदगी संवर जाएगी। के समझै थी वो, कदे स्कूल में तो गई कोन्या, गोबर गिरया सै, इसी बात करेंगी। तो उन तै कोई नाटै है के बाबू, अगर जै वो कहवै पढ़ण की तो पढ़ावैं। ए, उन्नै घर का काम भी करणा पड़ै ना। नू बेरा पढ़ाई छोड़ देगी, ये कर, या करी जाएगी, आड़ै ना करी जाएगी, तो अपणा टंटा मीठा खर्चा कोन लागेगा, और वो खर्चा क्यों पर लेवां सां, फिर उनकी सोच सही सी। देख बाबू, चाहे भाभी कहो अर चाहे भाई कहो, थम मेरी गेल्या हो ना, तो मन्नै इब्बे ब्याह कोन करणा, अर ना थम जोर जबरदस्ती करया करो। बेटी, नौकरी तो न्यारी बात हो, भगवान की छोरी देखे, आच्छी पढ़ी लिखी सै। पहला तो प्राइवेट स्कूल में पढ़ाए बालक, इब पुलिस में लागी, न्याल होगी। जी तो मेरा करे सै, मेरी बेटी भी दिखा, बाबू, भाई, लाग जा। सारी हाण एक या टेंशन ना रखा करो, लाग जाएगी थारी बेटी भी। मोटे माणस का भी किम्मे सुख नहीं, नीचे बैठ के तो पीसणा नहीं होता। अर ये मुड्ढी पे बैठी हूँ, तो मैं तो किम्मे चुग्या नहीं जांता। एक जोटा लाग जाएगा नू तेरी ना। ओ बेरा ना कड़ै गई। ए, उरे नै। हाँ भाभी। तन्ने बोलूँ। ले, एक काम कर, ये पीसणा कर। मन्ने ना, मन्ने करणा तो कोनी आंदा भाभी। किम्मे सीखेगी जब तो आवैगा। मन्ने करणा तो कोनी आंदा भाभी। के बात है, पूरी जिंदगी आड़ै बैठी रहेगी, हैं? अगले घरां भी जाणा है, पीसणा पैसणा सब किम्मे करणा आणा चाहिए। सारा काम करवाएंगे अगले। तो फिर भाभी, मन्ने तो इब्बे पढ़ना था। अर मैं के कहण लाग रही हूँ तन्ने? हैं? यो कर, मेरे नजले की दिक्कत सै, वो भी मेरे नरी तो छींक आ ली आड़े बैठे बैठे ना, और तबीयत खराब हो जाएगी मेरी। मैं इतने दो घूंट चा बना के ना पीऊँ, और तू यो इतना संगवा सिस्टम है। ठीक है भाभी। बढ़िया डाले किम्मे नहीं पाणा चाहिए, बुरली बारली सारी काट दिए, ये पत्ते पुत्ते पड़े ना नीम नाम के भी काट दिए सारे। ओहो, आज तो मेरी बेटी पीसणा करण लाग रही है। कर ले बेटी, कर ले, बढ़िया है, काम आओगा। माँ, मन्ने करणा तो कोनी आंदा। कोई ना, सीख लिया जाएगा, की बात होगी। ये बुरली ये मड़ी काटनी है और के, ये पतोर सा काट दे और के, इन नमाज पढ़। देख क्यूकर ले कने बैठी है इसने, न्यू ना समझया करें, ढंग से कर ले ना, चुग ले मत है, जब चुगेगी ना जब लिकड़ेंगे ये। हाय। इस पे छोड़न वाली ना है तू, ना पे छोड़न का बेरा तने। तन्ने कही है। हाँ तो के बात है? हैं? इसने पीसणा कड़े करणा हो बाणे। मतलब मन्ने कह दी तो गलत हो गया, खुद तै किम्मे कर लेवे तो ठीक थी या। खुद तै का के मतलब है, जब अगली आवे के है ना, नू तो बता दे। तो सीख लेगी, इब के करेगी सीख के नै? भतेरा टेम पड़या है, खड़ी होए। हाँ, इब तो पोतड़े में है या, खाटे में हगै मूतै है, इब के जरूरत सै? मेरी बात सुन बेटी, घणा तो भोंकणा मन्ने आंता कोन्या, ना मेरी आशंग। ठीक सै, या छोरी इतना पढ़ै है ना, इतने इसने काम की ना कह्या करो। तम दो धींगड़ी सो, थारे पे बणता हो तो कर लिया करो, ना बणता हो तो मैं तमने भी नहीं कहती। मैं न्यू कहूँ, बहुआं गेल्या इतने खसिये करने अच्छी बात ना है तेरी। आखिरी टाइम में टुकड़ा म्हारे धोरे खाणा है, या देण ती ना आवे। तो इसमें खाण पीण आली तो कोई बात ही कोन्या। मैं कित जांगी? छोरी के जाके रहूंगी। बात खाण पीण की ना है, बात मेर की कहूँ हूँ मैं। इतनी मेर ना लेवे इसकी। तो मेर तो मैं थारी भी लूँ। क्यां में लेवे है तू? हैं? यो पीसणा बहू कर लेगी तो ठीक हो जाएगा, छोरी कर लेगी तो गलत हो जाएगा। के बात है? तो फिर भाभी रोला क्यों करे है? पीसणे की तो बात कर दूंगी माँ, क्यों रोला? मैं कर दूंगी, मैं ला दूंगी। हाँ। कर ले काम। इन्हें ना करण दिए किम्मे, सिर फोड़ेंगे अगले, काम मांगेंगे काम। कोई बात ना। हाँ। कर लेगी। जब महीना क रह जा ना ब्याह का, जब शिकायत दिए। और जब सीख लेगी या? सीख क्यों ना लेगी? दिमाग कोन्या इसमें, हैं? अरे एक बार एक काम बताओगी, जब वह कर देगी, बता पट दे सी ना। हाँ, ये बता दिया था पीसणा करण का, इन्हें नू भी ना बेरा था, पे छोड़ा क्यूकर करें। छाज पकड़न का कोनी बेरा था, 2 महीने दी तो छाज पकड़ना कोनी आवे। बात कहूँ थी, अक इसने कड़े करणा होता था ना, पीसणे पे बैठा दी। इब तू अपनी बात में आप गिर जा। सीखेगी जब तो आओगा। के सीखणा लाग रहा है? तो ठीक सै पर माँ तू कर, ना सिखांती ते। तू करया कर, नू ठाली बैठी हमने भी ना सुहांती आ। पढ़ेगी, पढ़ेगी। चून कोनी, रोटी ना बने फिर सांझ ने। चाकी चलाणी है, लाइट अंधेरी, 5 बजे आओगी। का ना करे बेबे, देख। मैं तो हांड के आई हूँ, को घड़ी मेरे तो पाँव दुखण लाग गए। करड़ा काम है, वा टाल दी, पड़े रहेगा, पर सुस्त रहेगा, मैं भी ना हाथ लाऊं। पायां के तो ना ले आते, पाँव तो दब सके है। सतीश, तू हांडणी फिरणी आदमी सै भाई, कोई ढंग का छोरा हो ना, बता दे, छोरी का रिश्ता कर देंगे। निगाह में तो सै, फिर कई दिन हो गए, चाल पड़ो और अपना किमी गोत गात हो, वो मिला मिलू की देख लेंगे, मैं गोत मंगा ल्यूँ धोरे। सतीश, ढंग का रिश्ता होणा चाहिए। छोरी सै हुशियार, अर मैं तो भाई पढ़ाणा चाहूँ था, घर आले कोन्या पंजे लेण देंदे। न्यू कह सैं के मैडम बणा होगा, के जज लगा होगा, रोज छोरी के ताने मारै हैं, रोज मन्नै सुणनी पड़ै है भाई। फिर मैं न्यू सोचूं, इसा घर बार मिल जाए, छोरी नै पढ़ा लिखा दे और छोरी भी अपणे पां पै खड़ी हो जाए। अच्छा पढ़ रह्या सै तो, हैं? और थोड़े मोड़े खूड भी सैं, किल्ले दो किल्ले तो होंगे, घणे तो सैं कोनी। भाई, पढ़ रह्या सै, ले भगवान की तो सुण लेगा। हाँ, पढ़ रह्या। अरे, पढ़ाई तो भाई कित्ते लगा ले, सारा काम आवैगी। तो भाई, फेर तो चाल पड़ांगे, बता कद चालणा है। न्यू कह अगर भाई 100 देखै, एक पसंद आवै, वो करांगे। वो एतवार नै चाल पड़ांगे, फोन करके मैं पूछ लूंगा। हाँ, फोन कर लिए फिर तो। मिला लेंगे पाछे। उन्नै बता दिए, छोरी अच्छी पढ़ रही है। हाँ, मैं भी कि वो मन्नै कोनी कहण दे अच्छी। छोरी पढ़े, आजकल छोरे तो पढ़ते कोनी, वो किस तरह पढ़ लिया? भाई, पढ़ण नै तो देख, छोरे हांडी जां आजकल है, कम ध्यान दे हैं। लागा लुग्या का बेरा कोनी, लाग्या सै कोनी। इब न्यू लगा ले ना, ये पढ़ाई तो कम तै कम सती 6 घंटे करणी पड़ै है। ये छोरे करैं कोन्या, और पाछै 13 घंटे मजदूरी कर लें किसे कै। मजदूरी। हैं? तो इस तै पढ़ाई ही कर ले। जिसनै मजदूरी कर ली ना, सारा भविष्य सुधर जाएगा। माँ बाप नै न्यू बेरा पाट जाए, मजदूर आदमी हो ना, वो टाबरां नै पढ़ावैगा। हाँ। और ये सैं ना, ये टिंगर कोनी मानैं भाई, ये पढ़ना ही छोड़ के जमा ए। ये फोनां में बड़े रहैं रात दिन, किसकी पढ़ाई? भाई, फोन तो अच्छे भी सैं, पढ़ाई तो आवै इस पै। वा छोरी कह्या करै मन्नै, बोले, "बाबू देख, मेरा इस पै काम आवै सै ऑनलाइन है, उसमें देखी जा सै, यो काम का भी सै, न्याऊ कोनू तो।" काम तो सही है भाई। और भाड़ा लागण, तोड़ा लागण, चाहे दूसरे देश में आदमी म्यूजिक की जी बात करवा दी, सुर की ये जी। वो जहर सै, जहर भी काम आवै सै, ये दवाई छिड़के हैं, क्या है, मैं ला लेता हूँ। वो उससे लोग मर भी जाएं, पीऊंगे तो मरेंगे भाई। हाँ, या तो सही है भाई, तो दवाई। ये फोन सै, इसका यूज बढ़िया तरीके से करा तो कामयाब सै, जो गलत तरीके से करेगा तो एक काम बर्बाद। और खोल कर लिए, लेण देण तो किमे कोन्या भाई अपणा बदे। ना, वो तो ले, कह दूंगा मैं। यो सतीश, अपने आप ही ना बोल, पोस्टर पास्टर कड़ै लगवावै यो? भाई, लगा दे बाहर पोस्टर स्कूल का, कड़ै लगावैगा, हैं? लगा दे। लगा दे दीवार का। ये स्कूलां के वो अच्छा। शुरू हो गए। हाँ, उनकी न्यू म्हारे स्कूल में इतनी फीस है, इतनी बास है। हाँ, ये तो एडमिशन शुरू हो गया ये। या बात नहीं मैं काढ़िए तो लेण देण आली देख कदे। ना, मैं पूछ लूंगा सारी बात है। हाँ, न्यू तो अपणी बेटी नै भाई जो किमे सै ना हाथ पल्लै हम देवांगे, फिर खोल बांध ठीक हो सै। चलो ठीक सै, तो कदे मैं गाड़ी गुड्डी मांगर, गाड़ी का तो भाई अपणा जुगाड़ सै कोनी। देख, बेरा पाड़ दियो उसमें, और फिर एतवार नै चाल पड़ांगे। हाँ, ठीक सै, चाल पड़ांगे सतीश। चलो, ठीक सै। और न्यू सै भाई, घर बार बढ़िया मिल जा मेरी बेटी नै, न्याल हो जा। और माँ बाप का तो जीवन है जिब सुखी हो सै, जिब उसकी बेटी नै बढ़िया सासरा मिल जा सै, बढ़िया परिवार मिल जा सै, हैं? फोन पर को, "बाबू, किमे चिंता ना करै, मैं जमा ठीक सूं।" उसे में माँ बाप की सीळी छाती हो जा सै। माई, ले। बच्चां नै पाणी दिखा आया? दिखा के आया सूं, कुणसे नै कोनी पिया नै। रे सत्यानाशी, यो सारा ए गंद मेरा क्यों जाम गया? एक आधा और किसे के भी चल्या जाता। तो तन्नै न्यू कही थी, बोले, "भैंसां नै पाणी दिखा के आइए।" शर्म ना आई तन्नै, बेशरम है। दिखाण की थोड़ी कही थी, प्याण की कही थी। देख, जबान तै ना फिरै माई, जबान पर है। पीओड़े कै इतनी इतनी बात याद रहै सै, और बिना पिए कह दूं, एक बात भी याद ना रखै। क्यों? जी तो इसा करै है, लेके डंडा तेरे टकणे झाड़ दूं। आगे के तैयार हो गए? ये तो तैयार ही रह, 24 घंटे नशा कोड पर उतरा इसका। क्यों बेशरमाई ले रखी है? बेशरमाई का काम आप कर रहे हैं, सारी गलती मेरी। बेशरमाई हमने क्या कर दिया? हमने क्या कर दिया? हैं? अरे, तन्नै जमा ए शर्म कोनी आती? बात कह के मुंह पर फिर गई तू। के मुंह पर फिरी हूँ? मैंने कही थी, भाई घेर में जा सै ना, भैंसां नै पाणी दिखा आइए। घाल के गिलास में पाणी, सारियां कै आगै न्यू दिखा आया, बोला दिखा आया पाणी, पाणी दिखाणे की कही थी। न्यू दिखाओगे तो, ये मेरी सुनो। के? सतीश का फोन आया था, वो न्यू कह था, तड़के छोरी आले आवैं हैं रिश्ता खातर। अपणे? अर इस घर में, अर इस छोरे का रिश्ता? क्यों बहकाण लाग रह्या स्याणा? यो कोई मजाक नहीं हुंदा। मैं बहकावण कोनी लाग रह्या। तो? जो होण आली है ना, वो बताऊं हूँ। अरे, इस छोरे में के कमी लागी माँ तन्नै? ना बेटा, कोई कमी कोनी। तेरे में के कमी होती? कमी तो सारी म्हारे में है, हैं? बात सुण ले री। दारू पी के नहीं आ जाएगा तड़कै, अर ना घर तै बाहर जागा ना, फिर सोच लिए। घर में मंगा लूंगा। समझ में आवे है के? घर ने मंगा लूंगा, नहीं टाल है तड़के। पीणी कोनी। जमा। हाँ, कदे वो पिछली बार आए थे ना, उसे तरह फेर जलूस कढ़वा दे। सोच लिए इस बात ने। कोई ना बाबू, सुपारी खा लूंगा ऊपर तो मैं। देख ले, सुपारी खा लेगा, लेकिन एक दिन टाल कोनी कर सके। और एक बात बता, इतना पढ़ाया लिखाया है, पाल दिया पोस दिया, अरे के काम आया? बाबू, क्यों दिमाग चाटण ला रहा है? पहली बालक था, पढ़्या इतने तो मास्टरां ने दिमाग चाट दिया, अर इब तैं हो गया। अर एक बात बता, ये दारू का लाग्या नी, इसमें भी तेरा ही दोष है। मेरा दोष तो यो है कि म्हारा तू जाम गया। जाम गया कोनी, वो 15 लाख रुपए मांगा था, न्यू बोला सीधा SHO भर्ती करवाऊंगा। ले, बस, के? रुपया क्या कोनी भरी? हाँ, सच्चा तेरी खातर बाट देखा ओड़े। अगले भाई सोमबीर आओगा अर यो करेगा कार्रवाई, सब खिलोगा है, क्यों न्याल हो रहा है? पूरे गांव में एक नंबर पढ़ाई। पुराण दे। तने न्यू बेरा है, 15 लाख कितनी छोटी रकम हो है, हैं? कितनी की बड़ी रकम हो है, तन बेरा सै के इस बात का? कित ते ल्याऊं? तमने न्यू बेरा सै के पुलिस में कमाई कितनी हो सै? पुलिस में कमाई। वो तेरी ये बाट देखा ये पुलिस है। खूड पाड़े तम। बड़ जा भीतर है। तोते की ढाल पढ़ाई थी, आ किते जाण ना दिए इसने। कित गया वो इब तेरा जाम है? के करूं मैं इब? पकड़ के बैठूं क्या उसने इब? ना, तू के करे थी? आ लिए वो, ठीक रिश्तेदार है। ठीक सै फिर, अळगा बोल्या करैं सै। अळगे के, अळगे बोलण आळे काम में कोनी करदे थम। अच्छा, ठीक, ठीक। ओ, अच्छा, अच्छा। राम राम जी। राम राम, राम राम। बैठ। हाँ। क्या हाल चाल है? बस बढ़िया। उरा आ जाओ। बैठ जाओ। आ जाओ, आ जाओ, बैठो। कोई बात नहीं। ना, कोई बात नहीं के, बैठो। थम बैठो, इतने मैं चाय पाणी बना दी हूँ। ठीक ठाक सो ने? हाँ, ठीक ठाक। थारी बताओ। बस बढ़िया। तो तुम या छाया छुया बनाई नहीं सै, मन्ने तो कई साल हो गया ही। हाँ, कोनी बनाई है इब्बे। अच्छा, इसे क्या बिजी हो गया? बनाउण की तो सतीश कई बार सलाह कर ली, फिर कोनी टाइम सा ही कोनी लग गया। यो भी वादा हो है, वादे बिना कोई चीज कोनी बण्या करे। वादे की तो ठीक सै प्रीतम, लेकिन आण आळा किमी तो देखेगा, अपनी छोरी न्यू किस तरह दे देगा इसे घर में? सतीश, इब जो किमी सै ना, वो तेरा आगे ही है। ना जी, कोई बात कोनी यार चाचा, छाया माया किसे ने देखी सै, न्यू कहा करे टाबर ठीक ठाक होणा चाहिए, छाया कदे बणा ले। बात ले ठीक सै, बुढ़ड़िए कहा करें भाई, बाहर हीणा नहीं होणा चाहिए। हाँ, चाहे घर चाहे हीणा हो। हाँ, स्याणी बात सै। बात तो ले। ले, छोरा भी आ ए गया। राम राम। राम राम। आगे ले बेटा। और ठीक सै ना? न्यू किस तरह घूंट तो ना मार रखी सै कि हालदे आए सो? तबीयत पाणी तो ठीक सै? तबीयत पाणी तो ठीक सै जी, रात ने न्यू गेहूं काढ़ते सै रात। अच्छा। नींद हो रही सै। गेहूं काढ़ लिए गेहूं? हाँ, काढ़ लिए। कै किले हैं अपने? 15 किला सै। 15? हाँ। और ले लिए के पाछे? हाँ, ठेका ले रखे जी। मोल कोन लिए? तो? ठेका ले रखे उस तरह। अच्छा, मैं किले तो दो ही थे थारे। ना, ना, 13 किले ऊँ ठेका ले लिए। फिर ठीक सै। ठीक है, जमा। ठीक सै। कोई ना, मेल जोल दिखा है। हाँ। किमी नशा पता नहीं करे है, मन्ने तो लग गया ढंग देख। उरे सी आइए एक बार। जा बेटा। चलो, कोनी बात बने। के बात चाचा, क्या बात कोनी बने? अरे भाई, आओ तो सही एक बार। सब चाचा। सारी मौज काका, सारी रिश्ता मिला कोन का? ये मौज दिखे के दारू पियो सै? ना, ना, इसी कोई बात कोनी। अच्छा, ये बूढ़े आदमी झूठ बोल लेंगे। चलो, हम न्यू करो, बता देंगे तमने। रात ने गेहूं काढ़े था, ले लिए घूंट सूंट, कोई बात ना चाचा। नहीं, चा चू कई बे पी ली ने, वो आउंदी होगी। फोन करके बता देंगे, बाकी ठीक सै काम। हैं? आ जा। फिर हाँ। अरे आ जाओ एक बार, बतला के फोन करांगे। जो बात थी, बात ठीक कोनी। चलो। इसने तोड़ दे आड़े, गेर के आडा। शर्म कोनी आवे, बेशरम ने। कही थी मैंने, तेरा मुंह फूक्या था ना, के करवा दी? एक पौवा। एक पौवा लिया था। एक पौवा न मारी तो, एक पौवा लिया था। तो एक पौवा न वो मुंह सारा करके वो सूंघ गया। तन्ने जरा सी लग है, तेरे इस एक पौवा ने बण्या बणाया खेल बिगाड़ दिया। बेशरम, किते जीवण देगा कोनी। कितना समझाया था कल तू, हैं? फिर भी बेशरमाई पे उतर गया। जी तो मेरा ऐसा करा, तेरी खाल तार ल्यूं, एक भी ना छोड़ूं। तो इतना क्यों मारो सै? ना, सिर पर धर के नाचां तने, मारां क्यां ने? आ देख ले, नए जूते दिवाए, मखा ले आऊंगे ना, जे ढंग का दिख जाएगा, देखदे साथ पसंद आ जाएगा, फिर क्यां ने है, क्यां ने बण दे था ऐसा काम है। तो पाड़ के लटोरे हाथ में दे दूंगी मैं, आग तो मेरी इसी लग रही है। तो इतनी तो पी रहा भी कोनी माँ मैं। तन्नै के बेरा गाहक है, और के कहा कर? गाहक रिश्ता आला। हाँ। पाँ कोनी होंदे उनके, ठीक है? छोटी सी बात के ऊपर बण्या बणाया खेल बिगड़ जाया करे। वो बिना पायां की रिश्तेदारी कोन चाहिए आपने। ले, इसने तो पायां। अरे, तन्ने कोन चाहिए, हमने चाहिए है, तड़के नाम ना क्यां चालेगी? कोनी चलाणी, मैं मर जाऊंगी कदे ना कदे, न्यू लिकड़ जाएगी मेरी फूंक है। फिर रह लेगा यो। ठीक सै माँ, आराम कर ले। मर क्यों गया ना, पेंडा छूट जा म्हारा। ठीक सै। हैं? ठीक सै अक ना ठीक सै। जी तो इसा करे, तन्नै गेर के न अड़ै छांग दूं। जा, जा। गया कोन्या तू? तेरे जाम जाण दे सैं। क्यों? वो न्यू ले बाबू, हम आप कर आवांगे। क्यों दुखी हो? बोला तेरा तेल चढ़ेगा, फलाणा झगड़ा। फिर मारे दम जाया हो तो भाई। पागल आली बात क्यों करे है? तन्नै न्यू बेरा उनका सुभाव किसा है, हैं? अपणी बेटी का घर बार था, तू खुद देख के आवे है, उन पे के भरोसा करा था बता? तू चिंता ना कर, सतीश जा रहा है ना। क्यां तै भरोसा? भाई कोन्या वे, हैं? भाइयां के मन में रहम दया होया करे बेबे के नाम की, वा उनकै कोन्या, ठीक है। अच्छा, वा उनकै कोन्या, ब्याह हमने करना होगा। अब कितना दम दाब रहे हो इसा तम? ए बेटी, थाम ए करोगे। तो भाई, ये और कौन उल्टी सीधी बात करने बता। उल्टी सीधी की के बात होगी? जब इसने ले जाए तो के जुल्म हो जाए? जब वे दो भाई जा रहे हैं, तो बाबू के करे? अर घणा कालजा पाटे है ना, और भरोसा ना है, तो तू जावे, तू देख के आवे छोरा जाके ने। तू करे उल्टी बात, और उल्टी बात का कोई धन नहीं होया करे, समझ गई ना? रहण दो बस उल्टी सुल्टी बात ना, हो रही है थारी उल्टी सुल्टी बात। थारे पर भरोसा कोन्या, नू कहे बेरा नी के देख के आवेंगे, के देख के आए होंगे। स्याणी, छोड़ ने, करण मीठा मुंह, के देख के आए होंगे, बिचौलन तो पूरे पाड़ दिए। क्यों, कित गया सतीश? नाट गया ने, बोले, हम इसे मिला दिए, ये काम जाणो, थारा काम जाणे। अरे उड़ै के बात होई है, न्यू तो बता दे वो। उठै न्यू बात होई माँ। हैं। ये सारा काम सेट। छोरे के 20 किल्ले। हाँ? हट्टा कट्टा छोरा, पढ़्या लिख्या, बीड़ी ताई का बैल नहीं। साफ सुथरा छोरा, ए भगवान। तो आज के जमाने में 20 किल्ले के न्यू पाछे हैं? 20 किल्ले तो भाई खूब है भाई। और अपने हैं के? खुद के। काका सतीश तो बड़ा था, न्यू बोला रिश्ता ना करो उरे। आग लाग गई उसकै तो। वो तो और किसी छोरी का करवा दे उठै। अरे सारी हाण उठणिया बैठणिया आदमी, जळै तक आएगा, बाकी वा कदे आओगे देखण। ए माँ, किसी देखण की बात करे है, उन्होंने तो म्हारा पे छोड़ दी। ले जी बता दिया हमने कद आणा है, आ जाए परसों ताई। और तू देख ना, तेरी माँ नै सतीश पे तो इतना भरोसा है, खुद के जामे होड़ा पे भरोसा भी कोन्या। वो तो के गलत करेगा, उन्हें तो ठीक करे होगा। किमे ना कहती, ठीक सै। ले। बाकी तन्नै अच्छा ना करया। छोरी गुलाब जामुन खुआइए। और ले बाबू, ये रसगुल्ले ले अंदर। तो छोरी कौन सी पसंद आगी उनकै, छोरी नै खवाइए। अपनी ओर तो पक्की है। आहो, ठीक सै। मीठा मुंह तो करा भाभी। ले भाई, बालक लोग खा लेंगे, ले हम की बात में गाल लिए, क्या हम गाल लो। माँ, क्या हो गया? क्या हो गया? हैं? नू क्यां तै पड़ गया आप? हैं? बैठे हो? देख ना क्या हो गया? नू क्यूकर पड़ गया यो? ये होण नै के हो था बेटी, गर्मी मार गई होगी दिखै। ठीक सै। गर्मी मार गई माँ। रोटी ना खा रखी, 3 दिन हो गए इसने। और कही थी बेटा रोटी खा लिए, और जमा नहीं मानने। फिर तो कोई बात नहीं बेटी, नू घबराण की कोई बात कोनी, हो जाया करे कदे कदे चक्कर आ जाए सही जने। कई बार समझाऊं सूं, और आज दिखै वा गोली भी ना ले होगी। गोली ले ना बेटा। माँ। देख ले, इतना समझाया था मन्नै, बेटा संभल के। क्यां की गोली? बेटी, वो दौरे पड़ जा ना, दौरे की गोली खावै सै यो। तो फिर माँ या बदबू क्यां की आवे है? जिब्बे तो कहूँ सूं, एक इसी भुंडी बांस की गोली दे रखी सै, खांदी डुंडा पाटे सै जम्मा, कसूती तरियां। किसनै बड़ोण लाग रही माँ, बालक थोड़ी हूँ मैं। बड़ोण वाली कौन सी बात सै बेटी, मन्नै तो जाम रख्या है, बेरा मन्नै तो 9 महीने पेट में रख्या था बेटी यो। दारू की बदबू है माँ या। दारू, दारू तो मेरे सात पीढ़ी ते कोन पींदे, कदे इसका दादा नै पी ना, कदे इसका बाप नै पी ना। अरे यो तो बेटी जावे क्या ना था नेड़े तेड़े, बता। क्यों झूठ बोल री माँ? दादा पड़दादा तो कोन पी, मैं पी रहा सूं। रे झूठे, पहले झूठ बोलणिये मर जाया कर, तेरी तो बिल्ली भी कोन ठा के ले जाऊं ना। झूठ बोले कौआ काटे। माँ, काले कौए से झूठ यो कोन बोलदा, झूठ थाम बोलण लाग रहे हो। अर नू कह्या करे, दारू पिए पाछे सच्चाई बाहर लिकड़्या करे, जो ये बोलण लाग रहे हैं। सच्ची बात सै। इनकी गलती कोनी आ, गलती तो थामने करी है। बेटी, जब तन्नै सच्चाई का ही बेरा पाट ए गया, तो फिर झूठ बोलना भी तो के फायदा? पाप सै झूठ बोलना। तो फिर माँ झूठ बोलण की के जरूरत थी थमने? सच्चाई ए बोल देंदे अक म्हारा छोरा दारू पीवे है, वो तो म्हारे घर क्यां की मर्जी थी फिर आगे। हमने झूठ कोनी बोली स्याणी। डट जाएगा, बोल लेण देगा मन्ने? बोल ले। बेटी, मन्ने बेरा था अक मेरा बेटा दारू पीवे है, फिर मन्ने न्यू सोची थी अक ब्याह करया पीछे सुधर जाएगा यो, फिर इसने कोनी सुधरण का नाम लिया। अर हो जाएंगे बेटी एक दो बालक, नामना चाल जाएगी। मन्ने बालक होया पीछे छोड़ दे। माँ, जो गलती थमने कर दी ना, वो गलती मैं ना करना चाहती। अर मेरा तो घर क्यां ने साथ कोनी दिया, तो किस्मत कड़े साथ देवे थी। जो मेरी किस्मत में है, वो तो होकै रहेगा। बेटी। लिख्या मिले सै। डट जा बेटा। हाँ। हाथ जुड़वा ले, पैर पकड़वा ले। मर के रे। अरे। हाँ माँ। ओ, के रिश्ता करवाया भाई यो तुमने? के हो गया? हैं? वो छोरी का फोन आया है, बोले तू निरी दारू झोंकण लाग रहा है। हे माँ, ये दारू पी होगी, कौन सा जहर पी लिया उसने? जीवा जागा तो सै। अरे जहर का के मतलब है? न्यू बताओ ना मन्ने। कम से कम या तो एक के काम भरोसा छोड़या था। बैठ जा। ना बैठ रही हूँ भाई, मत है। बैठा दिए तमने कत्ती जमा। क्यां तै बैठा दिए माँ? लोग ठेके लेण लाग रहे सैं, वो न्यू ही लें सैं के, ये पीणिया खातर लें सैं? अरे बाण गेल्या कुण से जन्म का बदला लिया रे तने? तने एक बार भी ना सोची अक मैं के करण लाग रहा हूँ। वो ढूंढ भी न्यू कहे इसा भूंडा फुट्या ओड़, तै ये लिकड़े हैं उनमें तै भीतां में तै। क्यां तै भाई, कुण से जन्म का बदला लिया भाई तने? अरे मेरा मुंह माथा फूक दे। क्या हो गया माँ? अरे इस बैरी ने खा लिया कालजा तै। न्यू कही थी, मखा चल्या जा गेल्या, चल्या जा गेल्या, वो छोरी रोण लाग रही है उड़े। क्या हो गया? क्या हो गया? दारू झोंकण लाग रहा है वो दुनिया भर की। हाँ? हाँ। दुनिया पीवे सै। ए चुप रह। हाँ, चुप रह। और इसने बुड्ढी कर ले आड़े। अरे। कोनी बहन देवा। क्या हो गया? पता बीड़ी तक गाब कौन है? ओहो, ब्याह की खुशी में ले ली होगी, और कोनी पीता वो। के रोज है? हैं? के रोज ले ले? ए माँ, एक यार एक दिन आवे है, एक यार एक दिन आवे उसका। न्यू अभी न 20 दिन तो ये सांड कर लेगा। थोड़ी घणी। हैं? हाँ? जणु तो किसे और की बाण बेटी ब्याही है। अरे और किसे गेल्या भी ना करे कोई नहीं। अरे मान मन्ने वा आरा पर चढ़ा दी, हैं? अब ब्याह करवाया होगा उसका। आरा पर का काम हो गया यो? अरे तेरी तो पहली तबीयत ठीक कोनी यार, क्यों बोल रहा है इतना? हाँ, हाँ। ताऊ, थारी तबीयत ठीक ना हो है। इनकी को आदत सब मन्ने बता दी रे। बाण के दुश्मन हो। हाँ, ठीक सै, दुश्मन पड़े रहेंगे, ठीक सै, कलह मतना करो घर में ही बे। छोरी की हाय लागेगी तमने। क्यों लागेगी हमने, हैं? देख लियो। हमने गां का लाठी मारी थी के? फिर मैं कहा था रे, मन्ने भी ना लेगे, अरे रांद काटनी थी हमने। रांद काट दी। आ जाए चक्कर है, जागा। आ जाए चक्कर है। मैं उकड़ा ना करे बाबू, उठ बैठ जा। बहुत होगी थी थार, बहुत हो रही। बाबू, उठ जाए, बैठ जा, क्यों थोड़ी तो घणी करवावे है। एक बात बाबू, म्हारे ऊपर तो बोझ हो रही थी, कै साल हो गए, बुढ़ी होगी आड़े। फिर ना ब्याह दूरा पे। हाँ, ब्याह दे और इतनी ना दे इतने। डांट ले इसने रे, डांट ले, घणी बोल रही है। एक ब्याह का खर्चा पढ़ाई पे लगाया जिया। हाँ। पता ना लगा दिया, हमने लगा, हाँ, हम कमावां, हाँ। सोच के करना है, इन कुत्त्यां ने तो कर दिया जो के करना है। हाँ, ये तो कुत्ते हो गए। उठे चले ना जाइयो ना। फालतू ना बोल रहा है। ठीक है। अपनी जबान अपने जीभा में घाल ले। ले जाइए ना। समझ गए? हाँ, कर रखा है, बेकारो। बलि पर चढ़ा दी वा छोरी। अरे। किसे ने कट दी वा, बलि पर चढ़ा दी। फोन कर। पता नहीं होगा थारा, देख लियो। फोन कर। ना थारा हो जाएगा। वो छोरी तै फोन कर। अरे डॉक्टर ने बोल के ल्याऊंगे। राजा का डॉक्टर भी डर जाए। मैं बोल ल्याऊं कदे। हाँ। घणी दिक्कत हो जाए। मर गया रे। सतीश, गांव गुआंढी होके ना इसा धोखा करया कर रखे। अरे मेरी छोरी में के कमी थी, तन्ने नशा आला गदवा दी, उसका तो भाई दारू उतरदी कोनी कौन सा टाइम। के बात खिन्नू, उड़े रिश्ता कर दिया था हमने? पूछ लिए तेरे दोनों छोरा ने, मैं नाट गया था, मखा दारू पियो जियो, मन्ने आवे बांस है, अरे खड़े बैठते हैं, अरे मेरी कोई जिम्मेवारी नहीं सै, बंद कर दे उड़े जिक्र ने। नाट गया था? बिल्कुल। किसी बात कर रहा सतीश है? तन्ने देख मैं घर दिखा दिया, तू तो मैं भाज गया था उड़े तै। मैं नाट गया था, मखा भाई यो दारू खोरा सै, मन्ने बांस आई उरे, अरे इसा इसा ही ढूंढ लग गया। मैं चलो खड़े हो लियो आड़े तै। ये न्यू बोले, ना, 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 ठीक सै करांगे रिश्ता। मखा, मैं न्यू ही कही, मैं पाछे फोन कर देंगे। और रस्ते में मैं न्यू कही, मैं जासूं घर ने और देख लें कोई रिश्ता, और अड़े कोई जरूरत कोनी सै। कोनी बताई थारा के? भाई, म्हारा के किमे नहीं बताई। ले भला, हाँ? मुंह ही मुंह करवा मेरे। मेरी छोरी करम फोड़ दिए। मेरी छोरी का ब्याह, कौन सा जन्म का बदला लेंगी छोरी। चलो, मेरी पुरानी उठा बैठ सै, या बात तो मैं उड़े जाऊंगा इब्बे। तन्ने बता दी ना, मेरा भारी दुख है इस बात का। इब जाना, हैं? ना जाना, के जाना? ना जाऊंगा। ये तो मुकदमे बेशक हो जाए भाई, मेरी छोरी का बट्टा लाग जाएगा, न्यू कह देंगे। ब्याह होड़ी किते ब्याहूंगा, किते जोगा कोनी, कड़ै बड़ूं भाई मैं? ना, कड़ै मेरी बेटी बड़ै है। ब्याह दी, चलो कोई बात नहीं, लेकिन इतनी बड्डी गलती नहीं करया करे सै, हैं? मैं जिद नाट गया सतीश, मन्नै तेरे पर भरोसा था, मन्नै सोच्या दोनों छोरे जा, सतीश जा है। भाई। तो मैं खुद जा था, ये भाण के भाई नाट गए, मन्नै बोले, "बाबू के करेगा, मर जाएगा, तेल चढ़ा सा, फलाना झगड़ा।" बोले, "सतीश जाणना यार।" मैं तो नाट गया था, मैं रिश्ता कोनी करना उरे। खड़े हो गए। भाई, मेरी बेटी कर्म फोड़ दी सतीश। मैं जाके आऊंगा और समझा के आऊंगा, जब बन जाई बात। मेरी बेटी के सपने थे, बाबू मैं लागूंगी, मैं, हाँ, कामयाब होऊंगी, तेरा नाम ऊंचा करवाऊंगी। और देख, सगे भाइयां ने यो काम कर दिया, के ना करया सा। चाले पाड़ दिए के नहीं? सतीश, किते जोगे कोनी छोड़े भाई, छोरी घुट घुट के रोवे सै। या सधेगी बात ना? के सधेगी? सधेगी, मेरी बेटी ने सधेगी, और किसने के सधेगी? जुल्म करया है यो। कुएं में धक्का दे दिया। मैं तो भाई इनका पिटण जोगा नी ना, मारण जोगा ना, मैं घर तै काढण जोगा नी ना, के? ना, या करणी आगे आओगी। हाँ, इसी बात कोनी सै। गौ हत्या कर दिया ना। ठीक समय पे जा। थारे का तो हमने बेरा था। वो छोरी की क्यों जिंदगी खराब कर दी थमने? वा पहली दुखी थी अर थारे आगे नाट गया था मैं। मन्ने दारू की बांस आवै थी, पहली बेरा था, ये दारू पीवे है, अर फिर इसा घर पावा के शराबी का जो आदमी हो सै ना, जिसका छोरा ला ले, बाप ला ले, परिवार ला ले, इसा ही ढूंढ पाया करे उसका। सतीश, इसमें कसूर म्हारा कोनी। मेरा सै कसूर, मैं लिया है उनने उरे, अरे वो पागल भेज दिए। तेरा कोनी बतन दे, छोरी का भाई सै इस बहू का, उनने करया है यो काम। किसे का ही दोष कोनी जी, वो कहा करे, अगली पल्ला पकड़ रही थी और इसकी किस्मत में यो लिख राख्या था, लिखी ओड़ी ने कोई कोनी लिटनिया। माँ। हाँ बेटा। किस्मत तो। उषा। एक खुशी की बात है। खुशी की बात? के खुशी की बात है बेटा? ए, तावली बता फिर, खुशी की बात सै तो। माँ, मेरा ज्वाइनिंग लेटर आ गया। अच्छा जी। Joining letter? चलो, यो भी ठीक हो गया काम। बहुत बढ़िया हो गया भाई। हे माता रानी। ज्यादा पिएगा फिर, हैं? किसी बात समझा लो इब तो, हैं? नौकरी लागी थारी। किस चीज में लागी बेटा? बैंक में कैशियर लगी हूँ माँ। अरे रोज काम ना बण्या करे, कोई मौका हो सही। यो आ गया थारा कैशियर, मैनेजर, दोनों चीज। राम राम। राम राम तो चोखी। छोड़ दिया जहर ने? छोड़ रखी सै। हैं? देख बात सुने। हाँ। नौकरी लागी भैया बैंक में कैशियर। बहुत बढ़िया बात है। यार तू बेइज्जती करवावे सै अपने आप की। सुधार ले तो अपने आप ने। राजा ने छोड़ दे। हाँ की भी बेइज्जती, माँ बाप की बेइज्जती और तेरी बेइज्जती। कान खोल के सुन ले इब, बहू लागी है नौकरी और छोड़ दे इसने। जै मन्ने आगे बोतल हाथ में दिखी तो मेरे तै बुरा ना जाण दिए। माँ, मन्ने इतनी मेहनत करी, चल खुशी सै, जै या कामयाब होगी ना, तो मैं कामयाब मानूं सूं अपने आप ने। कदे तो एक नंबर तै रह गया, कदे आधे तै रह गया। आज तक माँ ये दारू नहीं पीऊंगा, इसे गम में पिया करदा ले। तेरा दूध पिया सै ना, तो कदे पियोड़ा देख ले तो बता दिए। बस बेटा। जो गलती होगी, बा गैल ने माफ करे बाबू। काका, आज तक नहीं पीऊं। अरे, एक बात और सै बेटा। हाँ। तेरे मामा का फोन आया था। अच्छा। मैं तो जाऊं सूं, तड़का बांध बैठेगा और थाम आ जियो दिन का दिन। ठीक सै, देखे सुथरी ढाल आओ सो। अच्छा बेटी। ठीक सै माँ, तू बेफिक्र होकर जा। अच्छा, ने छोड़ दिए, हैं? बगा दी काका, न्यू समझ ले मर्दां जबान हो सै। बस तो। काटो मार दियो। सुथरी सी चाय बना ले बेटी। चाय भी बना दूँ, म्हारा बैग पैक कर दूँ तेरा। हाँ, कर दे बेटा। चलो, यो बेरा पाड़ने आया था मैं। सही करे। मेरा भारी दुख होया, मैं नाट के गया था उरे थारे आगे, मैं रिश्ता कोनी बने, दारू पियो जी। हम तो नाट के गए थे। राम राम। जो थाम ही आ गए ना। पी ले, हाली बैठे बैठे। काका, थारी जबान बहुत खुशी हुई सै मेरे, लेकिन इस बात पर डटे रहेगा। बिल्कुल, थारी जबान पक्की रहेगी। बस तो, पक्की राखी। ठीक, ठीक बाबू। बढ़िया, जा कर ले आराम। मेरा तो कालजा कती जगह छोड़ रहा है, मेरे पर तो किम्मे बर्दाश्त नहीं हो रहा है, बेरा ना क्यूकर के राह घाट घल्लैगा। चिंता तो मेरे भी हो रही है, इब कड़ै जां अर कड़ै आऊं मैं, मुश्किल होगी सब क्याहें की। के बेरा डॉक्टर के बतावैगा अर के ना बतावै। के बताने, के बतावैगा वर्मा, सिर में तो दर्द था, और मैं तो कहूँ थी घरां गोली दवाई ले ले, हो जाएगा आराम। थम भी ना माने। घणे दिन हो गए भाई सिर में दर्द होते ने, डॉक्टर के दिखा का। तो छोटी मोटी बीमारी होती ना, इतनी घर ना आ ले, किमे ना किमे तो दिक्कत सै। और तेरे आड़े बैठे बैठे भी न्यू कोन्या, अगले राम का नाम ले ल्यूं। डॉक्टरां कै ना भीड़ ना उड़दी कोन्या, इतनी लंबी लंबी लाइन लागे हैं। ठीक सै, जिसने दो छींक आ जा ना, वो भी डॉक्टर कानी भाज ले है। ओहो, छींक क्यूकर आगी? बेबे, तो किसी थोड़ी हाण डाट ले अपनी चाल ने। ठीक सै। मैं तो कहूँ बाबू, आदमी सै, सर में तो दर्द था। कोन्या इसने कदर आदमी की। चाह पियर सर का दर्द भाज्या, बता, हैं? ये दिक्कत सै जिबे तै गया सै, घणी गोली ले ली थी, आराम तो कोन्या होया। के मैं तो उसके दिमाग में बहम भी हो रहा सै, और बहम की दवाई होती कोन्या। ठीक सै, 1000-2000 दिखे थे तमने, ये लाया वो गाज। देख आराम। ले आ गया। ले। आ गया मैं। के बताया रे? बैठ जा, बैठ। सोनू। लेट जा, लेट। के बताया रे? हाँ? लोट तो जाण दे इसने, लुटा ले। हाँ भाई। के बताया भाई डॉक्टर ने? आराम कर। क्या हो गया? बोलता कोनी। क्या होया रे? एक जोटा हो गया, पूछण लाग रही हूँ। के बताऊं माँ, बताने की बात ते कोनी। हाँ? क्या तै? ब्रेन ट्यूमर है इसका, हाँ? 10 लाख रुपये लागेंगे। 10 लाख? बेटा, इतने पीसे आवेंगे कित तै? पीस्यां का तो बेरा कोन बाबू, डॉक्टर ने नू कही है, टाइम पे इलाज नहीं होया तो दिमाग की नस कोड भी पाट सके है। हैं? दिमाग की नस? कर ले इंतजाम रुपया का, किते तो हो जा तो। सुना के? अरे बोल तो ले रे बेटा। हैं? हैं? पानी पियोगा? थोड़ा पानी ले आना है। पानी ले ही बेटा। बैठा हो भाई। 10-20 हजार की बात हो तो गाम में ले आऊं, 10 लाख रुपये तो ढूंढ बिकी भी कोनी, कित तै आवेंगे। बाबू, थामने ल्याण की जरूरत कोनी, मैं करवाऊंगी मेरे भाई का इलाज। उषा? मैं लेके आई हूँ रुपये। थामने इतनी बुराई कर दी माँ, भाई का इतनी दिक्कत हो रही है, थामने एक बार फोन करके नू ना बताई। के बताते बेबे? मेरे तो बात हुई थी भाभी हॉस्पिटल में, मन्ने बताई थी बेबे तो सारी बात। ले पानी पी ले। उषा, पर पी ले बेटा। तू कड़े तै इलाज करवाओगी? तेरा खुद का धणी दारू पीवे है, इसा गरीब सा ब्योंत सै। भाभी, गरीब ब्योंत था, फेर इब कोनी, सारे दिन एक सरे थोड़ी होया करें। इब तेरी नणंद नौकरी लाग गई, हर इब उन्नै भी दारू पीनी छोड़ दी। हर बाबू, इब वो भी नौकरी लाग गए, ड्यूटी पर तो सीधा ही आड़े आवेंगे वो भी। अच्छा बेटी, बहुत खुशी की बात सुनाई है लाडो, बहुत बढ़िया काम होया। अरे भाई, तू चिंता ना करे, तेरी बेबे इब जीवे है, इलाज करवाऊंगी मैं तेरा। बेबे तो जीवे है, तेरी ओड़ के हम जिंदे जी मर गए। हमने दोनों भाइयां ने तेरे खातर इतना बुरा सोचा है। और तू मन्ने देख। अरे पांचों आंगली एक सी ना होया करे बेटा, यो आंगलियां में फर्क जाए तो वो है। अक भीड़ पड़े जो कोई सी का इस्तेमाल करया जा सके। अरे भाई, थाम इसी माड़ी बात क्यों करो हो? मन्ने थारी बातां का कदे बुरा ना मान्या। हर मैं थारी बाहण हूँ, थाम के मेरे बारे में बुरा सोचोगे? कोई बात ना बेटा, हो ली जा ली, उस बात ना भूलो। न्यू कहा करें, अक बाहण भाई की लड़ाई और दूध पर मलाई, होती जाती रहा करें छोटी छोटी बात। ना तू बुरा माने और ना बेबे बुरा माने। जो इसके नसीब में था, इसने वो ही मिल लिया है। वो इंसान का सबर ना आंता। के करा, एक बार तो हमने भी दुख आया था, अक तन्ने छोरी गेल्या के करा, पर जब ये छोरी के हालात देखे हैं, तब खुशी भी हो है। उषा, हमने भी माफ कर दिए बेबे, तेरी गेल्या बहुत बुरा सलूक करया हमने। राम राम बेटा। के बात है स्वाति? ऑपरेशन होगा बेटा छोटा सा। हाँ, बैठो, बैठो। इतनी बड़ी बीमारी और बताई कोनी आपने? इब्बे बेरा भाई, इब्बे बेरा लग गया बेटा। इब्बे बेरा लग गया है ना, तो अस्पताल में इलाज करवाओ और पैसा की चिंता ना करो जी आप। यही बात उषा कहवै थी, अर यही बात आपने कह दी। नू ना समझ में आ री, आप लोगों का एहसान क्यूकर तारांगे हम? ये बात भाभी, इसमें एहसान की कौन सी बात होवे है? हम के थारे सां कोनी? ना, ना, सही कही है, भीड़ पड़ी में ना अपने काम आवे है। और हम इन अपने ते दुश्मनी कर बैठा हाँ, मुंह मोड़ बैठा हाँ, लड़ाई झगड़े कर बैठा हाँ। तो म्हारा कुणबा तो एक हो गया, जो किसी का पाट रहा हो तो उन्हें बता दो। राम राम जी सारा ने। तो आपने या वीडियो देखी, देखने के बाद आपने समझ भी आ गई होगी। तो देखो, भीड़ पड़ी में ना, न्यू कह रहा, अपना मारे छाया में गिरे। तो भाई, बुरे वक्त में अपने बराबर में खड़े हुए हैं, तो अपने की गेला देखो, कह सुनी हर एक रिश्ते में हो जा, मैं न्यू नहीं कहती, लेकिन उस कह सुनी ने इतना मत बढ़ाओ कि वा एक विकराल रूप ले लेवे। कहा सुनी करो दोबारा तो फिर एक हो जाओ। एक बार फिल्म आई थी, अपने तो अपने होते हैं। अर इब हमने एक नाटक बनाया है, अपने तो अपने रिश्ते प्यारे प्यारे। बिल्कुल। तो भाई ये रिश्ते हैं, इन बना कर रखा करो। समझौता में है जो किमे है, बिगाड़न में कुछ नहीं धरया। भाण भाई की हो, देवर भाभी की हो, माँ बाप की हो, किसे की भी घर में लड़ाई हो तो उसने बैठ के ना अच्छी तरीके तै सुलझाया करो, बात का बतंगड़ ना बनाया करो। या छोटी सी एक हमारी स्टोरी थी। हाँ। अगर आपने अच्छी लगी तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो और सब्सक्राइब का दै मार कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।